नी पड़ही। अरे गाँव गाँव बाजा। अरे, मने इहिचो मिल जाही रे। तो गा। वाह, तो जा जल्दी बाजा लगा के आ रे। अब मिल जाही, कतिक में लगा? अरे, यहू कोई पूछे के बात हे यार। हाँ। बेटा के शादी करत हन, बार बार नहीं होय, एक बार होथे। हाँ। अरे जा, कम से कम 10-15 हजार में लगा देबे। अइसे? हाँ। ले जात हों त दाऊ जी। जा। ये बाजा वाला भैया। हाँ जी। जय राम। जय राम, जय राम, नमस्कार। ए, आज बर तुम्हर बाजा खाली का? हाँ, खाली ने। तो का हे, दाऊ के लड़का के शादी में बाजा बजवाना रहिस हे। अच्छा। तो रेट ला कतिक तक ले लेते हो? बताते त अच्छा हो जातिस, कहत रहेंव गा। हाँ यार, बिना मोल भाव के जान नहीं ना। ओकरे सेती पूछत रहेंव भाई। चल, 15,000 दे देबे। अरे फालतू बात मत कर यार, ते हा। हाँ, फालतू बात यार। अरे तुहूँ ल पोसाय, महूँ ल पोसाय दादा। हाँ। 20,000 दूहूँ। क्या पोसाय? त ते भोरहा मत रबे। कैसे जी? पूरा 20,000 मोला दिही कहिके। हाँ। ओमे 15,000 तोरे। हाँ। अउ 5,000 मोरे। या। पूरा कमीशन खोर बदलू, उसका दलाल क्या? बिना दलाली के मैं बाजा लगाबे नहीं करों ना। हाँ। अच्छा, चल ठीक हे तो भाई, व्यवस्था देख लेबे त। का व्यवस्था करत हो? अरे बर बिहाव का व्यवस्था चलथे। वो दारू मंद वाला? हाँ जी। अउ राधा स्वामी वाला नहीं चले। अच्छा। वो का हे, कभी कभार दाऊ के शौक लग जाथे। हाँ। ते दाऊ में कोठा रूम में चुप्पे जमा लेथे। वहाँ बन जाथे। हमर बन जाथे भाई। अच्छा, देख लेबे ना भाई, बजनिया मन के मन नहीं माढ़े ना यार। अब ले जिद करतेच हो। हाँ। मान लो जाए दारू नसीब नहीं होही। अच्छा। ते कम से कम शीशी ढक्कन ला सूंघ के मन ला माढ़ो। वाह जी, वाह जी। लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। क्या धोखा नहीं है भाई? ले जात हों त। ये दाऊ जी। दरोगा। बाजा लग गे। अरे वाह, कतिक में लगा रे? 20,000। हाँ? अरे तोला ज्यादा से ज्यादा 15,000 में लगाबे केहे हों, अउ ते 20,000 में लगा के आ गे रे। त 5,000 तो मोरे त। काला गोठियाथस वहाँ का? एक तरफा बजाथे बेटा मन गा, एक तरफा। अइसे? तो अब देख दरोगा, तोला सियान बना के बाजा पर लगाए बर भेज दे रहे हों। कोई बात नहीं, 15 की जगह 20 में लगा दे बाजा। हो। बाजा तो लग गे। लग गे। मगर नाचही कोन? हाँ? तहूँ नाचथस रे। कई प्रकार के डांस। तब हम कई प्रकार के डांस करथस? पाप डांस अउ पापी डांस। अरे, पाप डांस ला मैं समझ गेंव, हाँ। लेकिन ये पापी डांस कैसे होथे? देखबे दाऊ जी। अउ देखाबे तब। ले देख त। चल। ये। ते बाजा फोड़बे नहीं बजाते हैं। त बाजा कूदबे, बाजा नहीं फूटही। मैं अति खुश हो गे रहेंव दाऊ जी कि बाजा म कूद परे रहेंव। मजा आ गे जरा। मजा आ गे दाऊ जी। हाँ। मजा आ गे, मजा आ गे। खुश रहो बेटी बेटा हो, खुश रहो। खुश रहो, जहाँ भी रहो, बर्बाद रहो, आबाद रहो, आबाद रहो। हाँ, वही कहा तुम। आशीर्वाद सोच समझ के दे पड़थे सोच समझ के देव दाऊ जी। हाँ, हाँ। दरोगा। मालिक। अरे शादी तो हो गे रे। अउ कोनो नहीं जानी। अउ हमर लड़का कहाँ जाने वाला हे? अपन नौकरी में अंबिकापुर। अब तो जाने आ सका जल्दी विदा मांग। ऐसे? हाँ। हाँ। ये साहेब। हाँ सगा। अब शादी कार्यक्रम ह त अलवा जलवा नहीं पड़ गे भाई। अरे अलवा जलवा रोहित भैया, बनेच पान नहीं पड़ेगा। अब आप मन तो जानत हो। काला? कि लड़का अपन नौकरी में अंबिकापुर जाही तेला। अच्छा, बता रहे तो बिदा के तैयारी जल्दी कर देव कहत रहे साहेब। सगा। हाँ। घर ते कहा चाहे बर ते कहा। हाँ। तिही छरस भाई। हाँ। अबे ती बिदा के तैयारी बचे हे, मैं तत्काल करा। जल्दी करो। हाँ। बात करे हो सगा से। ऐसे ना? हाँ। हाँ, चल ठीक। ए, कहाँ हो? सगा मन घर जवइया हे भाई, बिदा कर देव। बने खड़े रह, तोर समधी ना हे। ये सामने में खड़े हो रे। साहेब, साहेब, साहेब। साहेब, साहेब, साहेब। दरोगा, अरे मैं का देखत हँव रे? अरे हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है। हाँ नहीं के बीच में जो कुछ है सो है। अरे का है? वो सुखिया है, ओकर टूरी रोशनी है। तो मैं कह रहा हूँ ओकर का होइस? मर्डर होइस। कैसे? ये दू झन के मर्डर करे के रहे। हाँ। मैं तीन झन के मर्डर कर देंव। काकर काकर? अन्याय, अत्याचार, अहंकार, एक झन ला छोड़े हो दाऊ जी। कोन ला? न्याय। दरोगा, मालिक। ये शादी नहीं हो सके रे। ये शादी हो गे दाऊ जी। कैसे? लड़का ह लड़की के मांग में सिंदूर डाल रहे, लड़की ह लड़का के गला में जयमाला हार पहिना रहे, ये शादी हो गे दाऊ जी। तोर मन के? दगा। अरे चुप! दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट रहना है, चल वापस घर चल, तत्काल चल बेटा। दाऊ जी, आप ये कइसे बात करथव दाऊ जी? बने बात करथँव जी। नहीं दाऊ जी, आप ये जइसे सियान मन के मुख ले सुने ल मिलथे कि सिंह गमन सो पुरुष वचन, कदली फल एक बार, त्रिया तेल मेर चढ़े न दूजे बार। दाऊ जी, सिंह के संजोग केला में खाम मात्र जीवन में एक बार होथे दाऊ जी। वइसने ढंग ले ये हमर भारतीय संस्कृति में लड़की के शरीर के ऊपर एक बार तेल हरदी चढ़थे दाऊ जी। यदि ये भरे समाज के बीच आप ये लड़की ला इही कर छोड़ के चल दू तो समाज में कोन अपनाही भाई? अरे जो भी गलती से होही दाऊ जी, ओला माफी देव। अरे लड़की ला स्वीकार कर दाऊ जी। अरे कुछ भी हो जाए मगर ये शादी नहीं हो सके। ठीक है दाऊ जी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकथव? अच्छा, सोचना है? हाँ। अरे सोचना है तो 2 मिनट के जगह 2 घंटा, 2 दिन, 2 महीना और 2 साल तक ते सोचते रहो, मगर याद रख, ये शादी कभी पूरा नहीं हो सके। ठीक है दाऊ जी, आपके जइसे मर्जी भाई। हाँ हेलो, पुलिस काउंटर, आज वो दिन आ ही गया जिस दिन का हमें बेसब्री से इंतजार था। हाँ, मेरे ही क्वार्टर पे जी, तत्काल पहुंचे। Thanks. क्यों, सोच लिए? क्या सोच रहे थे? मैं ये सोच रहा था दाऊ जी कि इस वक्त तुम क्या सोच रहे थे। अरे, तुम्हारा सोचना व्यर्थ है। जो मैं सोच सकता हूँ वो तुम कभी नहीं सोच सकते। मगर छिपकली का बच्चा कभी मगरमच्छ नहीं बन सकता दाऊ जी। वो तो दीवार पे चढ़ते चढ़ते ही अपना दम तोड़ देता है। डायलॉग तो बहुत अच्छे बोल लेते हो, मगर याद रख, नमक का पुतला कभी समुद्र का थाह नहीं लगा सकता। अरे, वह तो वहां जाते ही विलीन हो जाता है। हो जाता होगा दाऊ जी, मगर तुम किसके सामने बात कर रहे हो, ये तुम्हें होश नहीं है। कौन हो? कौन हो तुम? कौन हूँ मैं, ये तुम्हें अभी कभी पता चल जाएगा। अरे, जो भी हो, तुम्हारे लिए हो, हमारे लिए नहीं। हाँ। दीपक। बाबूजी। चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। ये सब मिलके हमला फंसाना चाहत हे दीपक। चल तत्काल वापस घर चल। बाबूजी, ये सही बात कहत हे बाबूजी। मैं रोशनी के साथ में सच्चा प्रेम करे हँव बाबूजी, अउ प्रेम करे कोई पाप नहीं। दीपक! बाप के सामने जुबान चलात हस रे। जे बाप तोला पैदा करिस, छोटे ले बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, वो बाप के सामने जुबान चलात हस। अरे तोर जइसे औलाद ला शर्म आना चाहिए दीपक, शर्म आना चाहिए। हाँ बाबूजी, आज रोशनी के गले मंगलसूत्र, मांग में सिंदूर भरे बाबूजी। अब ये सिंदूर की रक्षा करना मोर कर्तव्य है। ये सिंदूर की खातिर एक बार आप ला छोड़ सकत हँव, लेकिन रोशनी ला कदापि नहीं। दीपक! अरे तोड़ दूहूँ ये गला के मंगलसूत्र, मिटा दूहूँ मांग के सिंदूर। तैं तोर बाप के ताकत के अंदाजा नहीं लगा हस बेटा, मोर भुजा में वो ताकत है। मैं बोलत हँव छोड़ लड़की, चल घर। फिर बाबूजी? अरे मैं बोल देंव ना, दरोगा। मालिक। चलो घर रे। चलो। चलो। हैं? नमस्ते मैडम। नमस्ते। इधर आओ। हाँ, आत हँव, आत हँव, आत हँव। क्यों, कहाँ जा रहे हो? अपने घर। वो भी अपने लड़के को लेकर? तो? और इस बेबस लड़की को यहीं पर छोड़ दोगे क्या? मैं तुम्हें गिरफ्तार करने आई हूँ। अरे, ऐसे कौन से जुर्म में? तुम्हारा एक जुर्म हो तो बताऊं, तुमने तो तीन तीन जुर्म किए हो। ऐसे कौन से तीन जुर्म किए हैं? तुम्हारा पहला जुर्म कि इन दोनों की शादी करके इस बेबस लड़की को यहीं पर छोड़ के जा रहे हो। और दूसरा? और दूसरा जुर्म, कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारना चाहा। और तीसरा जुर्म? और तीसरा जुर्म कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारने के लिए अपने ही नौकर को 2 लाख रुपए और 2 एकड़ जमीन रिश्वत में दिए हो। अभी भी धरे हो साहब, 4 आना खर्चा नहीं करे हमें। इधर ला बेटा। ये देखा डरे था। अरे इधर ला बोल रही हूँ ना। धर माता राम, धर दाई। क्यों, क्या समझते हो अपने आप को? सज्जन सिंह। Shut up! आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से जगह जगह पुलिस थाने बदनाम हो रही है। आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से कितनी बहनों की मांग की सिंदूर उजाड़ी जा रही है, कितनों को तो जिंदा जलाई जा रही है और कितनी माताओं की गोद सूनी हो रही है। आखिर मैं पूछती हूँ किस लिए? तुम जैसे नापाक दरिंदों की वजह से। अरे वो इंस्पेक्टर साहिबा, अब सारी बात जान ही गई हो ना, तो हमारा भी बात कान खोल करके सुन लो। तलवार कितना भी धारदार क्यों ना हो इंस्पेक्टर साहिबा, वो म्यान को कभी नहीं काटता, क्योंकि उसे वहीं रहना पड़ता है। इसलिए तुम यदि हमारे बात मान जाओगी ना, तो तुम्हारा यह भविष्य बन जाएगा। इसलिए हाथ में जो पैसा रखे हो, उसे अपने जेब में रख लो और यहाँ से चुपचाप चले जाओ। अच्छा, तो रिश्वत देना चाहते हो, मगर एक बात याद रखना दाऊ जी, शेर भूखा मर जाएगा, मगर घास कभी नहीं खाएगा। ओ, तो क्या जीने से तंग आ गई हो? ओ, तो तुम मुझे जीना सिखाओगे? जब से इंस्पेक्टर सुमन अपने तन पे वर्दी पहनी है ना, उसी दिन से कसम खाई है कि जुल्म के प्रति लड़ना और अत्याचार को दूर भगाना, और हो सके तो देश के लिए मर मिट जाना। और तुम मुझे जीना सिखाओगे? शायद तुम्हें मालूम नहीं कि ये कौन है। ये कौन है? जिसे तुम मामूली इंसान समझ रहे हो ना, वो कोई और नहीं, ये सीआईडी इंस्पेक्टर जेके सोनी सर है। सर, हैं? नमस्ते। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पे आई हूँ। मैं तुम्हें महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करती हूँ। You are under arrest. अरे मेरी नाक गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम। ये गाँव में तोला जीना हे दाऊ, तो नकटा नाम धरा। मोर बर्बादी में तोला मजा आत हे रे दरोगा। मोला मजा आत नहीं हे दाऊ जी, आप मन जेल में जा कस के मंजहू। साहब, मैं अपन दौलत के अभिमान में आके आप ला बहुत कुछ भला बुरा बोले हंव साहब। आप ला मैं नहीं पहचान पाए साहब। मोर से जो भी गलती होइस होही, ओला क्षमा कर देव साहब। दाऊ जी, आज प्रायः इंसान अपनी दौलत की अंधी सोच के कारण अपना ये होश खो बैठते हैं। आगे पीछे क्या होगा, इस बात की कोई खबर नहीं रहती। तो तुम क्या सोच रहे थे कि दीपक को रोशनी से अलग कर दूंगा? यह कदापि नहीं हो सकता दाऊ जी, क्योंकि जहाँ दीपक है, वहाँ रोशनी का रहना अति आवश्यक है, क्योंकि इन दोनों की जोड़ी जन्म और जन्मांतर तक है। और वह बात तो तुम्हें मालूम ही होगा दाऊ जी, जो शास्त्रों में भी लिखा गया है कि जन्म मरण विवाह गति सोई, और जो जस लिखा तहाँ तस होई। तीन ऐसे चीज है दाऊ जी, जो किसी के टाले नहीं टल सकते। तो तुम और हम कौन होते हैं जिन दोनों की भाग्य के लकीर को मेट सके? इंस्पेक्टर, इधर तत्काल ले चलो। सर, और ये पैसे? हो, ये रिश्वत का पैसा। ऐसा करना, इसमें से जो आधा पैसा है ना, उसमें इस दरोगा को इनाम के बतौर दे देना। इस दरोगा को? जी। क्यों सर? क्योंकि आज इन्हीं दरोगा के बदौलत इन माँ बेटी की प्राणों की रक्षा हुई है। आज इन्हीं दरोगा के बदौलत इस लड़की की सिंदूर की रक्षा हुई है। और इसमें से जो आधा पैसा है ना, उसे हमारे देश के राजकोष में डाल देना, ताकि देश और ये समाज का काम आ सके। और इसे तत्काल ले चलो। चलो। दीपक, चिंता मत कर बेटा, आखिर कुछ ही दिन के बात हे दीपक, एक दिन ना एक दिन जेल के सजा काट के घर अवश्य आहूं बेटा, चिंता मत कर। साहब, मैं तो अपन करनी के फल भोगे बर जेल जात हूं साहब, लेकिन आपसे अतना निवेदन हे साहब कि मोर ये दीपक और रोशनी के जोड़ी सदा सलामत रहे, बस आपसे अतना आशा हे साहब। दाऊ जी, ये तो हमारा आशीर्वाद रहेगा ही रहेगा। मगर तुम्हें तो अपनी करनी का फल भोगना पड़ेगा ना। हाँ साहब। इंस्पेक्टर, इसे ले चलो। चलो। ये दाऊ जी। दरोगा। तुमन जेल जात हो गा? देखत तो हस बेटा। दरोगा। मालिक। अरे अइसन अइसन खाकी वर्दी ला देख के, हाँ, बड़े बड़े सुरमा के दिल हिल जाथे रे दरोगा। दाऊ जी। तो ये बलराम दाऊ कौन खेत के मूली रे? करम के लेख मिटे।